सबके हु घाटे तेनी पियरी लेके दौरा माथे हो देखो जाता वे सबके हु घाटे तेनी पियरी लेके दौरा माथे संग चलल जाई सबके साथे छठी माई के गीत गाते गाते ढेर करो जानी तू अबे रहो हाली हाली दौरा सा जावे संवर को भौजी भइले हे अरघिया के बेर हो हाली हाली दौरा सा जावे संवर को भौजी भइले हे अरघिया के बेर हो। सनहिया रिकॉर्डिंग स्टूडियो कटसा खरबारी लेके औरक भूखल तिवैया दिहे दर्शन घाटे अइहे छठी मैया खरबारी लेके औरक भूखल तिवैया दिहे दर्शन घाटे अइहे छठी मैया जनी करम कपुया बुढ़े रहो हाली हाली दौरा सा जावे संवर को भौजी भइले हे अरघिया के बेर हो हाली हाली दौरा सा जावे पतर को भौजी भइले हे अरघिया के बेर हो। सनहिया रिकॉर्डिंग स्टूडियो कटसा भइले हे अरघिया के बेर हो। राइटर नीतेश दौरा घाटे पहुँचाई दीपक दीवाना गीतिया छठी माई के गाई सोनुआ मंजय दौरा घाटे पहुँचाई दीपक दीवाना गीतिया छठी माई के गाई देखो जुटल भक्तन के से रहो हाली हाली दौरा सा जावे सुनर को भौजी भइले हे अरघिया के बेर हो हाली हाली दौरा सा जावे पतर को भौजी भइले हे अरघिया के